नमस्कार, आदाब अर्ज अउ सत श्री अकाल। संगी हो, लॉकडाउन के बेरा, कोरोना, का बोलना, का बताना, सब झन जानथे। आज हमन अपन घर म कैद हन, एमा भलाई हे। हमर सुरक्षा बर, परिवार के सुरक्षा बर, समाज के सुरक्षा बर, नगर के सुरक्षा बर, राज्य के सुरक्षा बर अउ देश के सुरक्षा बर, अउ तो अउ सरी दुनिया के सुरक्षा बर बहुत जरूरी हे, काबर कि एकर अलावा हमर करा अउ कोई रास्ता नहीं हे। संगी, बात शुरू होइस परिवार से, त परिवार केवल खून के रिश्ता ले नहीं बने, परिवार अउ भी बहुत सारा रिश्ता से बनथे। मिसाल के तौर पर हमर छालीवुड इंडस्ट्री के परिवार अतेक सुंदर, अतेक बड़े परिवार हे, लेकिन हमर मजबूरी हे कि हम अपन परिवार के साथ प्रत्यक्ष रूप से नहीं मिल पात हन, अपन अपन घर म बैठे हन। ये बेरा म एक रचनात्मक काम करे हे jaijohar.com के ओपी चंद्राकर जी ह, जेन ये प्रोग्राम के जरिए अपन अपन घर म बैठे कलाकार अउ संगी साथी मन ला एक दूसर से जुड़ाही, सिर्फ जुड़ाही नहीं, बल्कि ओमन के घर म पर्दे के पीछे ओकर हकीकत ला भी बयां करही। संगी हो, ये कार्यक्रम के पहली एपिसोड के शुरुआत करत हन एक ऐसे कलाकार से, जेकर श्रीमती जी, यानी कि हमर भौजाई ह किथे कि मैं एमन ला 10 चीज मंगाए बर बोलथंव, त ये पांच चीज ला के दे देथे। आप समझे हो मैं काकर जिक्र करत हंव? नहीं समझ पाए। चलो, मैं आप मन ला हिंट देवत हंव, जेकर बारे में श्रीमती जी किथे कि दिन भर टुनुन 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 करथे। समझे हो? नहीं समझ पाए। मैं बात करत हंव इंडस्ट्री के बहुत नामी गायक, मोर फेवरेट गायक अनुराग शर्मा के। सबले पहली हम अनुराग शर्मा के हितवा ले ओकर कहानी सुनबो। आवो संगी, चलन, अनुराग अउ अमीन शेख के जोड़ी हे। ये दोनों ला मैं ह माधो सिंह अउ मोहर सिंह बोलथंव। नहीं, माधो सिंह, मोहर सिंह बोलथंव, एकर मतलब ये नहीं कि मन पैसा कौड़ी के, कपड़ा लत्ता के डकैती करथे। ये मन सुर के, संगीत के अउ रचनात्मकता के डकैती करथे। दोनों के जोड़ी हे, दोनों झन मोर फेवरेट हे। बहरहाल, अमीन भाई तो बाद में आही, पहली अनुराग भाई से शुरुआत करथन, जेन बम्बई में अपन कला के जलवा बिखेर के आए हे। यहाँ छत्तीसगढ़ में परिचय के मोहताज नहीं हे। ऐसे शुद्ध, ऐसे सुग्घर, अनमोल हीरा अनुराग शर्मा के घर म चलन, उहाँ सुनथन हमर कहानी, हितवा के जुबानी, मोर फेवरेट अनुराग शर्मा। अरपा पैरी के धार, अरपा पैरी के धार, महानदी हे अपार, इंद्रावती हा पखारे तोर पैया, महूँ पाँवे परौं तोरे भुइयाँ। जय हो, जय हो छत्तीसगढ़ मैया। अरपा पैरी के धार, महानदी हे अपार, इंद्रावती हा पखारे तोर पैया, महूँ पाँवे परौं तोरे भुइयाँ। जय हो, जय हो छत्तीसगढ़ मैया। अरे, शर्मा जी आज किचन में है, क्या बना रहे हैं, देखती हूँ। क्या हो रहा है? कॉफ़ी बना रहा हूँ। लॉकडाउन का टाइम है, दिन भर घर पे बैठे हैं तो दो तीन बार तो बनता है। पसीना छूट रहा है गर्मी के मारे। आइए आप सभी, अगर आपको किसी को कॉफ़ी में इंटरेस्ट है तो। नमस्कार, मैं हूं आप मन के संगवारी अनुराग शर्मा। अउ आशा करता हूं कि लॉकडाउन के ये विषम परिस्थिति में आप अपन घर में स्वस्थ अउ सुरक्षित होहू। ये कोरोना ऐसे ऐसे रोना रो हे, ऐसे ऐसे चीज दिखाए हे। कैटरीना कैफ असन हीरोइन बिचारी बर्तन मांजत हे घर में, वो अपन वीडियो सोशल मीडिया में डालत हे। तो हमन सोचेन कि हमू मन अपन छत्तीसगढ़ी जनता बर कुछ नया करन। तो एक नया कार्यक्रम हमन लेके आए हन आप मन बर, जेकर नाम हे हमर कहानी हितवा के जुबानी। तो आज मैं मिलाहूँ आप मन ला अपन हितवा से, अउ मोर पूरा पोल पट्टी वो खोलही कि मैं घर में कैसे रहिथंव, का अच्छा आदत हे मोर में, का बुरा आदत हे। तो आओ मिलव मोर हितवा से, अभिलाषा शर्मा जी से। जय जोहार। ये मोर बड़े बेटा हे आर्जव शर्मा हनु। जय जोहार। ये छोटे बेटा हे आराध्य शर्मा मान। जय जोहार। दोनों मिलके हनुमान। तो आओ शुरुआत करथन। अउ पहला सवाल मैं पूछता हूँ अपन हितवा से। जेकर जवाब अब वो आप मन ला लगातार देत रही। पहला सवाल अभिलाषा जी से कि आप कइसे मोला परिभाषित करहू, का विचार हे आपके मोर बारे में? जय जोहार। एक पत्नी बर पति के का परिभाषा हो सकथे? आप तो हर सुख दुख में मोर साथ हव, हर अच्छा बुरा समय हम साथ बिताए हन, एकरे सेती आप मोर पूरक हो। हम लोगों के लिए तो पापा रॉक स्टार है। दूसरा सवाल, मोर सबसे अच्छा बात आप ला का लगथे, कौन सा लगथे? तोर अच्छा बात? खाना अच्छा बनाथस, केयरिंग हस, अउ गाना भी ठीक ठाक गा ही लेथस। आप गेम अच्छा खेलते हो, आप मस्ती सही करते हो। अब आप मन हमर दर्शक मन ला ये बताओ कि मोर कौन सा बात आप ला सबसे खराब लगथे, कौन सा बात सबसे जेकर से आप ला तकलीफ होथे कि ये गलत है? खराब बात में अपने से धुन में रहिथस, जब देख बस टिड़िंग टिड़िंग टिड़िंग। 10 सामान लाए बर भेजहूँ तो पाँचे लानथस, अउ आथस तो कुछ बोल भी मत। आप डांटते बहुत हो और हम लोग से गेम लेके खुद ही खेल लेते हो। अब आप हमर दर्शक मन ला ये बताओ कि सामान्यतः अउ अभी लॉकडाउन के बेरा में मैं अपन घर में का करथौं, कैसे मोर लाइफ स्टाइल है, कैसे मैं अपन दिन ला पहाथौं। घर में रहिथे, ज़्यादातर प्रैक्टिस ही करत रहिथे, कभी हारमोनियम बजाना, कभी गिटार बजाना, तो अपन गाना बजाना में ही मस्त रहिथे। लेकिन शौक है यूट्यूब से निकाल के टेस्टी डिश बनाना, जो कभी तो बहुत अच्छा बनाथे, लेकिन कभी कभी भगवान ही भरोसा है कि मजबूरी में खाना पड़थे। अउ मोबाइल के ऐसे लत है कि हर जगह मोबाइल, वॉशरूम में मोबाइल, खात टाइम मोबाइल, तो गुस्सा करके बोलना पड़थे कि अब छोड़ मोबाइल। गेम खेले के बहुत शौक है, PS2 खेलना, कैरम खेलना, कई कई घंटा PS2 खेल के गुजार दी। जब प्रोग्राम करके काफ़ी लेट नाइट आथौं, कभी 1 बजे, 2 बजे, तब आप ला कैसे महसूस होथे? हाँ, प्रॉब्लम तो होथे। कभी 1 बजे आथे, कभी 2 बजे आथे, कभी तो सुबह भी हो जाथे। कुल मिला के ये बाहर में शो करथे अउ हमर घर में परेड हो जाथे। लेकिन ठीक है, जब दूसर मन 9 टू 5 जॉब करथे तो ओखर मन के समय अउ एखर ये समय, अब तो आदत हो गई। थोड़ी बहुत प्रॉब्लम तो हम लोग को भी होती है, बट it's okay. अच्छा, ये बताओ, जब मैं 2-2, 3-3 दिन बर या ओखर से ज़्यादा एक आध हफ्ता, 10 दिन बर शहर से बाहर जात हौं अपन प्रोग्राम के सिलसिला में या रिकॉर्डिंग के सिलसिला में, तब आप कैसे मैनेज करत हो, तब आप ला कैसे महसूस होथे? नॉर्मली जब ज़्यादा दिन बर बाहर जाथे तो पूरा व्यवस्था करके ही जाथे, लेकिन जब कोई फैमिली फंक्शन है या PTM में जाना है, सडन कोई गेस्ट आ गे तो दिक्कत होथे। मोर दिनचर्या तो वही रहिथे, लेकिन बच्चा मन बहुत ज़्यादा मिस करथे। अउ ये मन रात रात भर जब ट्रैवल करथे तो टेंशन होथे। लेकिन हम लोग तो पापा को बहुत मिस करते हैं, क्योंकि कोई मस्ती करने वाला नहीं रहता। क्यों भाई? हाँ, लेकिन पापा के बिना उतना सेफ फील नहीं होता। लेकिन जब पापा आते हैं तो पूरा हिसाब बराबर कर देते हैं। सबसे खास बात ये बताओ, जब लोगन मन मोर काम के तारीफ करथे, मोला कोई अवार्ड मिलथे, तब आप ला कैसे लगथे? कोई भी अवार्ड या सम्मान मिलथे तो अपन आप में ही ये बहुत सुखद अनुभूति है। अउ जब आप ला के मोला देथव तो ऐसे लगथे कि अवार्ड आप ला नहीं, मोला मिलत हवे। तो ये तो हम लोगों को तो मोमेंटो गिनने में ज़्यादा मज़ा आता है। हाफ सेंचुरी हो गया है। तो ये तो बहुत सुखद अनुभूति है, बहुत प्राउड के बात है कि आप ला अवार्ड मिलत हे, बहुत ज़्यादा खुशी होथे। तो जब तारीफ के बात हो गई तो अब ये भी बता दो कि अगर कोई मोर आलोचना करथे, मोर काम के बुराई करथे, तब आप ला कैसे लगथे? ईश्वर के कृपा है कि अभी तक कोई आलोचना सुने बर तो नहीं मिले हे मोला। अउ जहाँ भी गए हौं या कोई मोर से मिले हवय, हमेशा बड़ाई ही करे हे। तो आगे भी माता रानी करे कि मोला बड़ाई ही सुने बर मिले, आलोचना मत मिले। पापा की आलोचना तो मम्मी ही करती है। अभी कोरोना के जलवा हे सब तरफ, लॉकडाउन में हमन सब अपन अपन घर में बैठे हन, तो का आपके अनुभव हे कोरोना ला लेके, लॉकडाउन ला लेके, अच्छा या बुरा? अच्छा या बुरा, तो कैसे टाइप के अनुभव हे, वो आप हमन दर्शक मन ला बताओ। कोरोना के चलते अभी जो लॉकडाउन के सिचुएशन हे, तो एकर से फायदा अउ नुकसान तो दोनों हावय। फायदा ये है कि हमन अभी सब झन एक संग हन अउ सब साथ में हन। ज़्यादातर ये बाहर जाथे अउ रहय नहीं तो अच्छा नहीं लगय, तो ये अच्छा चीज़ है कि हमन सब एक साथ हन। अउ नुकसान ये है कि पूरा शेड्यूल गड़बड़ा गे हवय, कोई रूटीन में नहीं है, लइका मन के स्कूल भी नहीं है, अउ सिस्टमेटिक कुछ भी चीज़ नहीं है। तो ये है कि घर में है तो लापरवाही ज़्यादा करथन कि खाना सोना टाइम पे नहीं हो पाए। अउ गृहिणी मन बर ये बोलहूँ कि बहुत ज़्यादा काम बढ़ गे हवय, लेकिन ठीक है, जैसे भी है, अपन घर में रहो सब झन अउ सावधानी बरतो। अब एक बहुत महत्वपूर्ण सवाल मैं पूछत हूँ अभिलाषा जी आपसे कि जब मैं ये काम शुरू करे हूँ तो हमर परिवार, हमर समाज, हमर बिरादरी के मनखे, जौन सियान मन हे, ओखर मन के का विचार रिहिस हे मोर काम के बारे में, मोर गायन के बारे में, संगीत के बारे में, ये आप हमन दर्शक मन ला बताओ। शुरू शुरू में जब ये संगीत के क्षेत्र में आगे बढ़िस तो परिवार, समाज वाले मन थोड़ा लगय कि लइका डॉक्टर, इंजीनियर बन सकत रहिस हे, कुछ भी जॉब, गवर्नमेंट जॉब कर सकत रहिस हे, लेकिन एकर जिद रहिस हे कि मैं गायक ही बनऊँ। अउ हमर इहाँ बड़े भैया हमेशा ये सपोर्ट करिस, जहाँ भी जाहूँ बोलिस हे, जो सीखूँ बोलिस हे, हमेशा एकर साथ दिस हे। तो अब लोगन ला लगथे कि हाँ भाई, लइका जो जिद करिस हावय, ओमा ये सक्सेस हो गे, अउ अपन गायन में आगे बढ़ गे। अउ आज छत्तीसगढ़ में अउ बाहर में भी एला सब झन जानथे, तो ये बहुत खुशी के बात है। पापा मेरे सुपरस्टार, देसी कलाकार। सबसे ज्यादा लापरवाही मैं कौन सा चीज ला लेके करथंव, ये आप हमर दर्शक मन ला एक बार बताओ कि कहाँ मैं गलत रहिथंव जब मैं बहुत ज्यादा लापरवाही करथंव। लापरवाही में सबसे खतरनाक चीज बोलंव तो भुलक्कड़पना है, भुलाए के बीमारी ज़्यादा है। जहाँ गाना बजाना में बैठिस तो कतका भी जरूरी काम रही, अपन धुन में ही रहिथे अउ भुला जथे। अतका मैं काम करे हंव, अतका साल से मैं काम करत हंव, अभी तक के मोर सबसे अच्छा काम आप ला कौन सा लगथे, ये मैं चाहूँ एक बार आप हमर सब देखइया मन ला जरूर बताओ। वैसे तो सबो काम बढ़िया हवय, जैसे नवरात्रि में माता के भजन हे, या हिंदी शो के बात करंव, जहाँ हमन पूरा परिवार देखे बर जाथन अउ मजा भी करथन। अउ छत्तीसगढ़ी गाना के बात करंव तो सब में आनंद आथे। लेकिन पिछले साल जो I love you picture रहिस हवय, ओमा के गाना अतका ज़्यादा सुपर हिट होइस हे कि जनता बहुत पसंद करिस हे। अउ मैं बोलूँ कि जो जनता पसंद करिस हे, वही एखर सबसे अच्छा काम हे। मेरे को तो पापा के हिंदी गाने पसंद है। तो संगवारी हो, जय जोहार। मोर हिसाब से मोर हितवा हा आप मन ला मोर व्यक्तिगत जीवन के बारे में बहुत कुछ बता डरिस, मोर सब्बो पोल ला वो खोल डरे हे। तो मैं अतके कहूँ कि लॉकडाउन के ये विषम परिस्थिति में आप सबो मन मोरे असन अपन घर में रहो अउ अपन घर परिवार के सुरक्षा के ध्यान दो, साफ सफाई के ध्यान दो, अउ जब लॉकडाउन खुलही, ओकर बाद फिर हमन प्रयास में लग जबो कि आप मन बर वापस नया नया गाना अउ नवा नवा फिल्म बनान अउ आप मन ओकर आनंद लो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। भाई अनुराग शर्मा के छोटे से खूबसूरत आशियाना के हकीकत, छोटे छोटे चुन्नू मुन हनुमान, जेला अनुराग भाई बोलिस हनुमान, हनुमान मन का शिकायत करिन कि हमर हाथ के मोबाइल ला छीन लेथे अउ दिन भर बैठ के वीडियो खेलथे। अब बताओ, आप जानत रहे हो का? नहीं ना, महू नहीं जानत रहे। अनुराग भाई, अब जब आप मिलहू ना, तब मैं आपके हाथ से मोबाइल छीन के वीडियो खेलहूँ, वीडियो गेम ला खेलहूँ। बहरहाल, बने लगिस आपके सुग्घर परिवार ला देख के। हमर शुभकामना है आपके साथ, जीवन में अइसने तरक्की करो, अइसने मया दुलार के साथ संघरा रहो सब झन। संगी हो, ये रहिस हमर चहेता कलाकार अनुराग शर्मा। काली दूसर एपिसोड में एक और अनमोल रतन ला लेके हम आबो, ओला लेके आबो, फिर ओकर कहानी, ओकर हितवा के जबानी चलही। जय जोहार, शुक्रिया।